शादी विवाह के माहौल बा। माई बहन लोग पूजा कथा करता, माई के गोहरावता बोलावता लो धर्मेंद्र भैया कैसे कि केनिए से आवे ली माली ना बिटिया हाथे अड़ौलहार लिहले केनिए से आवे ली शीतल मैया हाथ के कलश लिहले केनिए से आवे ली माली ना बिटिया हाथे अड़ौलहार लिहले केनिए से आवे ली माली ना बिटिया हाथे अड़ौलहार लिहले शीतल मैया हाथ के कलश लिहले परिवार के लोग राय करता कि माई के आगमन होता और संग संग माई के भक्त जनवारी मालिक उनको आगमन होता कैसे आवे ली माली ना बिटिया हाथे अड़ौलहार लिहले से आवे ली माली ना बिटिया हाथे अड़ौलहार लिहले पछिना से आवे ली शीतल मैया हाथ के कलश लिहले मालिना बिटिया हाथ के कलश लिहले शिवम रिकॉर्डिंग स्टूडियो में आपके विराजमान हो जाएगा मालिन अवतरी अब पश्चिम से माई के आगमन होता घर परिवार के लोग राय करता घर में पुरनिया काकी बाड़ी
ओ काकी से पूछल जाता, बतावा तरी कैसे कैसे कहवा बैठई बा मालिना बिटिया हाथे अढ़उलार लिहले कहवा बैठई बा मालिना बिटिया हाथे अढ़उलार लिहले शीतल मैया हाथ के कलश लिहले कहवा बैठई शीतल मैया हाथ के कलश लिहले परिवार में जो सर्वश्रेष्ठ होला ओकर बाद सारा लोग मानेला। घर में पुरनिया काकी जौन बाड़ी उहे बतावत तरी कि मालिन के स्थान जौन बा हे आंगन में दिया जाई, आ माई जौन आवत तरी वो माई के स्थान बाबा अली घर में दिया जाई। कैसे कहलो कि अंगना बैठई बा मालिना बिटिया हाथे अढ़उलार लिहले अंगना बैठई बा मालिना बिटिया हाथे अढ़उलार लिहले अब बाबा घर बैठी बस शीतल मैया हाथ के कलश लिहले